परशुराम जब अइस, इहाँ नीचे के पंक्ति में जे बात हे भैया, तह बंधु सम बाम, त लक्ष्मण ह घलो कुछ कहे हे। अब एक कन अउ गोठियाव, फिर सीधा आप ला ले चलों मैं। परशुराम अइस, राजा जनक हे तेन कांप गे, अब का होही भगवान। सीता लेगिस, बेटी पांव पर ले किहिस, पांव परिस, खुश रहो, आनंद रहो, बने आशीर्वाद दे दे महाराज, सदा सुहागन रहे के किहिस, सदा सुहागन रहो किहिस। विश्वामित्र किहिस, महूं अपन बूता ल बनवा लेथों, राम अउ लक्ष्मण ल किहिस, पांव पर लो, पांव परिस, खुश रहो, आनंद रहो। एती ओती ल देखिस, आज सब सकलाय कइसे हे किहिस। तब अचानक नजर पड़िस परशुराम के धनुष ह दू कुटका पर रहय, पिनाक ह। अब पिनाक ल टूटे देखिस तहन तालाबेली होगे गा। रे जड़ जनक! अउ जड़ काबर किहिस? मैं ये पूछथों, बहिनी हो, आज भी दुनिया में साधारण माँ बाप जी जब बिहाव करथे बेटी के, चार चीज देखथे भैया, रामचरित मानस के पढ़इया मन, जब भी बेटी के बिहाव करना, चार चीज देखना का, जब घर बर कुल होही अनूपा, घर बर कुल, ओकर बाद जाई विवाहु सुता अनुरूपा। पहिली घर देख ले किहिस। घर के मतलब एकदम लेंटर वाला होय तिही ल देना हे, अइसे नहीं। घर के मतलब कोई न कोई स्थायी पता हो। तोर दमांद कोन गांव रथे गा कही त कइसे कबे, रमता जोगी बहता पानी कबे। त एक ठन स्थायी पता तो होय रे भई। पर अतकी मत भुलाबे किहिस, घर बने लेंटर वाला हे, चकाचक दिखत हे, अउ दमांद होही ते शाम के शाम 250 ग्राम वाला हे, त नी जमे किहिस। तेकर सेती किहिस दूसर में बर देख, तीसर में कुल देख, अउ चौथा किहिस सुता अनुरूपा। सुता अनुरूपा के मतलब हे बेटी के लायक। बेटी ल बने कॉलेज करवाय, डॉक्टरी पढ़वाय, अउ अइसे घर बिहाव कर दे जिहां जाके बेटी हा कट्टी यूरिया वाला ला, पोलपोली गोबर ल अइसे लतेलत नहीं त ओकर करम नी फाट गे, डॉक्टरी पढ़ के। त सुता के अनुरूप हो। दुनिया के हर माँ बाप ये देखथे, वो राजा जनक कइसने होही किहिस, जे धनुष ल लाके टेका दे हे। हो सकथे कोई डोकरा एकाध झन टोर दिही ता, तेकर सेती किहिस जड़। अउ भूप सहस दसे कही बारा, लगे उठावन टरई न टारा। भैया मोर, 10-10 हजार मन लगे रहिसे त के झन देतिस बेटी ला? तेकर सेती परशुराम के कहे के बहुत अकन भाव हे। मैं अतकी कहना चाहत, परशुराम हे तेन भड़किस गा जनक बर। अब लक्ष्मण किहिस, सब राजा मन तो कांपत हे, जनक घलो कांपत हे। अब इहां एकर उत्तर देवइया कोई नहीं हे, मोरे विभाग के किहिस। राम ला किहिस, भैया मैं कुछ समझा के आंव का किहिस, त तोला का हे? तोला कहूं ते तो उठस नहीं, मुड़ी ल गड़िया दे रथस, तेकर ले मिही मुड़ी उठाए वाला हूं किहिस अइसे। तेकर ले जांव, परशुराम ला पूछिस, ते कार भड़कत हस जी किहिस। तोला अभी तक मालूम नहीं हे रे, मैं कार भड़कत हों ते ह किहिस। उही त मैं तोला पूछत हों किहिस। ए धनुष ला कोन टोरे हे? वो सहस्त्र बाहु के समान मोर दुश्मन हे। लक्ष्मण पूछिस, मोला ये बता, ए धनुष तोरे? नो हे भगवान शंकर के, मोर गुरु शंकर के। तोला दे रिहिसे, राजा जनक कर रिहिसे किहिस। त तोला का पिरात हे किहिस? जेला दे रिहिसे ते टोरवा हे, तोर का जात तेला बता। सुनिस ते गा ओकर दिमाग खराब हो गे। अउ सुन, जेला दे रिहिस ते कहीं बूता करे। भैया मैं तोला 500 के नोट ला दे हों, त मैं वो कोई जरूरी थोड़े यार ओकर चॉकलेट खाबे, ओकर दारू भी पी सकथस, ओला ते जानबे। 500 तोरे मने तोरे। परशुराम के लाल बाल हो गे आंखी का। अउ तोला यकीन नहीं आथे, बचपन में कई ठन ला टोर दे रहेन, तत नहीं आ रहेस किहिस। परशुराम किहिस, नान नान धनुही मत समुझ, ए पिनाक हे, पिनाक। अरे भैया, पिनाक होय, सिनाक होय, तोला तक कहीं अब पीड़ा होही, मैं कोनो कारीगर ला ला के फेविकोल में चटका देथों किहिस। परशुराम सहन नहीं कर सकिस गा, फरसा ल धरिस, अब एला पूज दूहूं रे किहिस। तोला मालूम हे मैं कोन हों? देखत हस, परसा ला किहिस। तैं कइसे करबे एला कहे? तोर घेंच ला काटहूं किहिस। तोला डर नइ लागत हे हाथी रोहते मन ला देख के? तब लक्ष्मण किहिस, वाह, एक ओर धारे धनु, एक ओर धारे बान, एक ओर फरसु धारे तेज तायो है, एक ओर सूल, एक ओर ब्रह्मसूल, एक ओर तोमर त्रिशूल लटकायो है। बिंदु कवि कहे धन्य भृगुवंश मुनीस तुम्हें, संत वेश में विचित्र रूपक लखायो है किहिस। आज तक कोनो साधु ल मैं इसने बूता करत नइ देखे रहेंव किहिस। परसुराम किहिस, का बूता करत हंव? महाराज, मोला लगथे तैं ना कोई कारीगर हरस, जे त्रिशूल बना लेथस, फरसा बना लेथस, इहां बड़ अकन राजा मन आए हे कि देखाए बर आए होबे, लिही कहिके किहिस। मैंने जानेंव कोई कुशल कारीगर है, जनकपुरी में शस्त्र बेचने को आया है किहिस गा। अब परसा ल देखइस, अब चल। परसा किहिस, महूं गणित पढ़ डरे हंव महाराज, तैं आंखी ल मुंदे रहे तब के किहिस। तैं का गणित पढ़े हस रे कि परसा ल पूछिस परसुराम ह। दुनिया भर के नाड़ी मन ला साक्षर करत हे, त महूं गे रहेंव पढ़े ल कि, त का पढ़े? त गणित पढ़ेंव। त गणित में का पढ़े? जे अंक ला काटत, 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 काटत नइ कटे ते शेष कथे, ओला काटे नइ सकस। अब ए हावे ते कोन ए किहिस? शेष सहस्त्र शीष जग कारन। एकर नामे शेष हे महाराज, अउ जे नइ कटे तिही ल शेष कथे, अउ तैं मोला काट, काट कथस, मोर हिम्मत नइ हे काटे के किहिस। परसुराम उबाय भर गा, लेकिन परसा रेंगबे नइ करे। आज का हो गे? राम जी देखिस, वातावरण अउ जादा मत बिगड़े, तेकर ले संभाला जाए किहिस। अउ राम जी जाके किहिस, ले न महाराज, भगवान के धनुष ला कोई तोरे दास ह टोर सकथे? ओमे अभिमान करे का बात हे कि मैं धनुष टोरे हंव कहिके? राम जी के इशारा समझो सज्जनो, बता दिस ओहा। ओमे अभिमान करे के बात नइ हे महाराज, धनुष ला मैं टोरे हंव कहिके किहिस। मैं टोरे हंव अइसे कहातेच हे, लेकिन अभिमान करे के बात नइ हे कहि दिस। इही ल कथे इशारा। एक झन महात्मा आए रहय, बर पेड़ कर बइठिस, ओती सियान दाई नहाकात रहय। पांव परी टुप टुप, कहां जात हो महाराज? हमर का ठिकाना दाई, रमता जोगी बहता पानी किहिस नी। सियनहिन कथे, ओ दे छेव घर हमर ए महाराज, मैं गरीबिन आदमी, मोर घर कोनो सगा नइ आय। आज मोरे घर परसाद पा लेते 2 बजे मंझनिया कुन। साधु किहिस, बन जही, बन जही। हमर घर कोई बलइया नइ महाराज, 2 बजे आ जाबे, मैं व्यवस्था करके रखे हंव। 2 बजे तहन पहुंचिस साधु ह। ओ दाई बढ़िया दार भात साग रांधे, लिज्जत पापर फोड़े रहय वो। अब आघू के अलमारी में रखे रहय बिलई, मत खाय कहिके। महात्मा गिस बइठारिस, सब ल रेंगइस, लिज्जत पापर ल रेंगाय बर भुला गे वो। अब साधु के आघू म अलमारी में लिज्जत पापर माढ़े हे, पर कइसे मांगे? सियनहिन ल बताइस, दाई मैं तुंहर घर आत रहेंव, एक ठन बड़े जान अलहन हो गे रिहिस वो। अई हाय, का हो गे रिहिस महाराज? बलकरहा सांप अमराय वो। भगवान। सियनहिन किहिस, ए दई, कदे करे महाराज, कतेक बड़ रिहिसे? अरे उही कर हरे, मत पूछ। ओकर लंबई भई, मैं बइठे हंव तेला देख ले, इहां से लेके वही दे अलमारी में तोर फूटे वाला लिज्जत पापड़ हे नहीं, ततका बड़ रिहिस किहिस। सियनहिन लहुट के देखिस, अई हाय, अइसे कहिके रेंगइस। इही त इशारा हे गा, भगवान राम घलो इशारा में समझा दिस परसुराम ला। टोरइया कोई दास होही, लेकिन अभिमान का करना गा, मैं टोरे हंव कहिके किहिस। परसुराम नी समझिस त ते कोन अस किहिस त मैं राम। अब राम ला सुनिस तहन परसुराम अउ भन्ना आगे। ते मोर नकल करबे, राम तो मैं हरों किहिस। ते राम कहाना बंद कर, नी त परसा ल देखत हस नहीं किहिस। राम किहिस, परसा ल ते देख, लेकिन फरसा ह कइसे नी चलत तहू ल देख किहिस। अगा आदमी लगथे, परसुराम कहे, फरसा मोर हाथ में हे, पर ये केवल केहे भर के भैया, एक झन आदमी हा भारी बड़ गौंटिया हे। गांव वाला मन किहिस, दान पुण्य कर ले रे, भविष्य म काम आही, उहां जाबे त। ओ किहिस, नहीं, नहीं, अबक तबक मरइया रहूं ना, त हाथ में ताजा ताजा दान करहूं, ताकि भगवान ला खप से सुरता आ जाए किहिस। लिस्ट चपकाए मत रहय, फाइल ह तुरंत आघू म रहय, वइसने मरे के बेर दूहूं, काबर सबो त मोर हाथ में हे पइसा कौड़ी किहिस। सही म गा लोकवा मार दिस, अबक तबक गांव वाला मन फेर किहिस, अभिन में मौका हे फलाना, कुछ दान पुण्य कर दे। त लोकवा मार दे रहय, मुंहू चले नहीं, हाथ ला उचा किहिस, कोट डहन ला देखाय। गांव वाला मन किहिस, एकर लइकाच मन ला बलाव, मन ला पूछिस, "का कहत जी तोर ददा ह?" तब किहिस, "कहां सबो पइसा ते कोठ बनई म लग गे कहत गा," कहि दिस। मर नी गे, जिंदगी भर हाथ में रखे रहिस हे, अउ देख बेर नी चलिस। परसुराम के घलो अइसने स्थिति। तब राम किहिस, प्रभु, हे मुनिवर, हे विप्रवर, राम मात्र लघु नाम हमारा, फरसु सहित बड़ नाम तुम्हारा। मोर तो दुए अक्षर के र अउ म भर हरे, लेकिन तोर फरसु राम बड़े जान नाम हे महाराज, ते बड़े अस किहिस। परसुराम ला फुलोत हे राम। और किहिस महाराज, तोर समान और दुनिया म कोन होही? मोर कर एके ठन गुण हे किहिस। देव एक गुण धनुष हमारे, नव गुण परम पुनीत तुम्हारे। खूब प्रशंसा करिस, परसुराम समझ गे। एह टंगिया म काट के बसला म सुधारे वाला हे कहिके। हव, जान डरिस। और किहिस कि अच्छा, बार बार मुनि विप्रवर कहा राम सन राम, बोले भृगुपति सरुस हंसी, तहु बंधु सम बाम। गोठियाए बर मीठ मीठ गोठियात हस राम, तहु तो टेड़गा भाई से कम नहीं अस किहिस। काबर इसने किहिस? आवव, दो सज्जन, दो राम के चर्चा हे ना, मैं निवेदन करत रहे हंव। आठ झन, 10 झन शराबी मन एक साथ बइठ के पी सकथे। आठ झन, 10 झन गंजेड़ी मन एक साथ, हमर गुरुजी रामायणी जी कहाय, ओकर चेला रिहिस कथे, एक झन जिकर घर ठहरे रहे, वहू गांजा वाला हे कथे। त ओला किहिस होही, "बेटा, ते पीथस, ते पीथस रे, अउ चार पांच झन कार बलाथस, पी लेथे, ए तो पीना नहीं चाहिए। अउ पीते हा त एके झन चुपचाप पी लेथे।" तब वो किहिस कथे, "एक झन बिना बनेच नहीं गा ए हा," किहिस कथे। "अउ कहूं बने डरबे नहीं त पिए असन नहीं लागे," किहिस। काबर? संझक बेरा मझनिया घाम सब संतन ला सीताराम, कोन ला संतन कबे किहिस कथे। ओ, बम भोले अइसे कहिके। त गलत संगति के जतका हे तेमन संगठन में रथे, पर सद्गुणी व्यक्ति संगठन में नहीं रहि सके। काबर आवव, एकर मूल कारण हे दू झन महात्मा मन आय रहय गांव में, एके जगह ठहरइस ओमन ला राजा ह। अब एक झन नहाय ल गिस नहीं, त वो राजा ओकर कर जाके किहिस, "महाराज जी, आप बहुत बड़े महात्मा हो, त आपके संग में जे आहे, वहू कुछ जानथे वानथे कि नहीं?" तब वो ह डींग मारिस गा, "वाह, अरे वो पूरा बइला हे, बइला, चल मैं अपन साथ रख लेथों कि रख ले हों, ओला कुछ नहीं, पूरा बइला हे," किहिस। अब वो अइ तहने नहाय ल गिस। एकर करा उहीच बात ला फेर किहिस राजा ह, "महाराज जी, आपके साथ जो है वो कुछ जानथे वानथे कि नहीं?" "वाह, ओला जानथे कथस, वो पूरा भैंसा हे, कोई काम के नहीं हे, वो मोर सन में चल कि चला लेथों," किहिस। दूनों झन नहा डरिस जी। अब चलो महाराज, परसाद पाए के बेरा होगे किहिस, दूनों झन महात्मा ल बइठारिस, एक झक ला पेरा दिस अउ एक झक ला कांदी। साधु मन भड़क गे, "तमाशा करते हो, का होगे महाराज?" "अरे क्या हम पेरा खाएंगे, क्या हम कांदी खाएंगे?" तब किहिस, "महाराज ये परिचय तुही मन दे हो, ते कहत रहे बइला हे कहिके, त बइला ल पेरा दे हों, भैंसा ल कांदी दे हों, ले चलाव परसाद पाव, साहेब बंदगी साहेब।" सज्जनों, दो सद्गुणी व्यक्ति एक साथ नहीं रह सके। काबर? मैं जे मूल बात हे उहिंचे ले जाना चाहत हूं। एकर बहुत गणित लगाए के बाद एक ही अर्थ निकल के आइस, जे सद्गुणी व्यक्ति रथे ओकर दुनिया में प्रशंसा होथे सज्जनों, और जे दुर्गुण में पड़े रथे, गलत संगति में पड़े रथे, ओकर जगह जगह अपमान होथे। और याद रखो, जब अपमान के बात हो तो आदमी मिल के सहना शुरू करथे। आप देखो ना, कोई लइका फेल हो जाए नी, रिजल्ट के दिन पूछू, "कैसे बेटा, का होइस रे?" कहिके, त का कही, "वाह, हमीच भर थोड़े, वो डॉक्टर के टूरा घलो फेल हो गे हे कथे। त तोला बता ना, ओला बताए का जरूरत हे? त उसने कही, वो टूरा डॉक्टर के, वो सब फेल हो गे, कही महूं हो गे हूं नी कहाय ना, मैं होहूं कहिके नी कहाय, वो सब झन अउ खुश रही अपन से। ए अवगुण के मानना हे, लेकिन प्रशंसा होथे त, अरे मैं अइसे नी कहितेंव त पहला नी आय रहतेंव बइहा कही। प्रशंसा जब मिलथे तो आदमी एक अकेला पाना चाहथे। अउ इही कारण हे सज्जनों, ज्यादा सद्गुणी व्यक्ति मन एके जगह नहीं रहय, झगरा हो जाथे। और ये समाज के लिए भी हितकर हे कि हमर संत मन, स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस जब गुजरत रहय, एक झन चोरहा प्रणाम करिस, "खुश रहो बच्चा," किहिस, आगे बढ़िस। एक झन राजा मिलिस, रामकृष्ण परमहंस ला अइसे वो चद्दर ओढ़ाइस, "खुश रहो बेटा, आनंद में रहो, मगन रहो।" फेर एक कन बढ़िस तान एक झन चोरहा रहय ते धर के ओकर चद्दर ला भाग गे, वहू ल किहिस, "खुश रहो, आनंद रहो, मगन रहो।" चेला मन पूछिस, "बाबा, चोरहा ल घलो उहीच आशीर्वाद देस, अउ अतका पान अच्छा करइया ल घलो आशीर्वाद देस?" किहिस। तब किहिस, यदि बुरा व्यक्ति मन एक जगह हवे न, त ओतकी के माहौल खराब होही, लेकिन सद्गुणी व्यक्ति जगह जगह बगरे रही, त सब जगह सद्गुण फैलही। एकरे सेती किहिस सज्जनों, मिर्चा ह एके ठन खोली म गुंगवाय अउ खरखराय त बन जही, अउ हर घर में लेग के एक एक ठन मिर्चा ल गुंगवाबे त मर नी जही गांव भर खांस खांस के। लेकिन गुलाब के फूल यदि घरों घर हो सज्जनों, तो अच्छा बात हे। ठीक अइसने दुर्गुण मन एक जगह रहय, अब ओतकीच में रहय, तो ओतकीच वातावरण खराब रही भैया। लेकिन सद्गुणी व्यक्ति समाज के हर जगह फैले हो, तेकर सेती किहिस कि दो अच्छा व्यक्ति, सज्जन व्यक्ति एक जगह रथे त तकरार होथे। और इही कारण हे राम अउ रावण में झगरा पीछू होइस भैया, पहिली राम अउ राम में झगरा होहे। एकर मूल कारण इही आय। बार बार मुनि विप्रवर कहा राम सन राम। राम विनम्रता के साथ कहाथे और परशुराम हे तेन क्रोध के साथ कहाथे। आवव, ये दोनों के बीच में कुछ बात निकल के आथे, ओकर चर्चा हो, ओकर पहिली एक गीत के आनंद लेवन। लट्टू बरही त बताबे भैया ना, वो नी दिखत, चिन्हाय नहीं। बोल सियावर रामचंद्र की जय। ये दुनिया में सबला हिसाब देना पड़थे। एक लइका स्कूल जाथे, महतारी हिसाब लेथे, का पढ़े, का खाय। एक नौकर ला ओकर मालिक हिसाब लेथे, का काम होइस, का बांचिस। सोचो, ये दुनिया में जतका झन हन, सबला एक न एक दिन दुनिया छोड़ के जाना हे। ते का झन परमानेंट इहिंचेच रहे बर आहो, पट्टा पर्चा धर के आहो? नहीं ना। सबके घर के पट्टा हे, खेती खार के पट्टा हे, हीरो होंडा मोटर कार के पट्टा हे। अभी तक ये तन के बनइया पट्टा पर्चा नहीं बना हे भैया। एकर नामे तन हे यार, तने हे तब तक तने हे। का गर्मी मोसक दिही, का भस्म हो जही, का ठिकाना। नवा बात नोहे, सब जानथन। जगत में कोई नहीं है परमानेंट, लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई नहीं है परमानेंट। सब ला एक न एक दिन ये दुनिया छोड़ के जाना हे। मैं अतका कन बात ला काबर कहत हूँ, सुनो। जब हमन ये दुनिया छोड़ के जाबो, त हमरो मालिक हिसाब लिही ना। उहाँ गे रेहेस वो, 20 साल, 40 साल, 50, 80, 90 साल ले रहे, का का बूता करे? अइसे के पूछही, "आव, आव, रामलाल, माय डियर, आगे जी, उहाँ गे रहे तहन का का बूता करस बाबू?" गुदगुदा वाला मन गे रिहिस रामायण में दू चार पइसा दान वान करे, वो मोर तो सबो पइसा अंडररोल में सिरा गे रिहिस महाराज। अरे अतका बड़ा आयोजन होइस, गांव के, देश के, समाज के कुछ सेवा करे, आहा, मोला वइसना तीरे में जान नहीं भइस। जीवन में राम नाम लेस नहीं, तब वो मालिक एक बात कही का, जो सुबह का नहीं वो शाम का नहीं, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं। अरे पागल, का कहिके भेजे रहेंव, कामा तैं भुला गेस, बड़ भागी हों कहिके मर गेस, नोहर हक तन ला पा गेस। कुछ नहीं किया पा करके जिंदगानी में, तो जा डूब के मर जा चुल्लू भर पानी में। ना राम नाम ली। तुमन तो बढ़िया ताली बजाथो का वो, उही मन रामायण पढ़त हे, मैं पढ़त, मोर डहन ला देखो ना। जे ताली नी बजाहू, तिकरे मन बर कहत हों मैं। ना परमारथ कीन्हा, ना राम नाम लीन्हा, ना परमारथ कीन्हा, पाकर जिंदगानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, पाकर जिंदगानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। बस तन ला तै चमकाए, एमे सुघर सेंट लगाए। ये तन केवल लिपाई पोती करे बर नी मिले हे, क्रीम पाउडर लगाए बर। तुंहर डाहन नी कहंव बहिनी, हमर डाहन ए दतका बड़ बड़ टूरा मन के चुंदी ल देखथों मैं ह, चुंदी ल। जुआं देखइया के मत समझो, ओकर चुंदी कटिंग ला देखथों कहत हों, कटिंग। एक का कटिंग हे बाबू, कबे नहीं त अइसे करियो, एकदम कुकरा कटिंग। जानो मानो रेलगाड़ी ही डहन ले नहाकथे तइसे, अउ रेलवाही चिन्हा पर रथे अलग से पटरी। अउ जींस ला देखबे नहीं, दंदर गे हे गा, माड़ी के ऊपर ऊपर हा। अउ जानो मानो एक्सीडेंट हो का हे तइसे। कनिहा ल देखबे तोला लाज आ जही, अतका दूर बोचके रही, अउ का कहत रही, दबा, दबा, कनिहा ला दबा ले रे पागल। बहिनी मन घलो कम नइ हे। हौ, आँखी कहा बिरौनी मन नी बाँचत टेपरा मन ह। मोला दुश्मनी नइ हे, मैं कहना चाहत हूँ ये तन काबर मिले हे। सोई पावन, सोई सुभग शरीरा, जेहि तन पाई भजी रघुबीरा। देह धरे कर यह फल भाई, भजी राम सब काम बिहाई, अन्यथा बन्नी की बन्नी पर तो लाखों निसार होते हैं, बन्नी जब बनकर बिगड़ती है तो दुश्मन हजार होते हैं। बस तन ला तै चमकाए, एमे सुघर सेंध लगाए, पूरा उमर बिता डारे पर ओकर नहीं तो सुरता लमाए। बस पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना, पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना, की भरी जवानी में। ओ, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पिलाए। किसी के काम जो आए, उसे इंसान कहते हैं। पराया दर्द अपनाए, उसे इंसान कहते हैं। मोर भाई, जीयन भर ले धान, धान, धान कहिके रपोटे हस। मरबे तहन कार्ड म का लिखाथे? निधन। जिंदगी भर धन धन कहिके मरे रे पागल, तोरे लोग लइका मन लिखवाहे निधन, त का काम के धन यार? हम उस देश में जन्म लिए जहाँ जन्मी थी सीता, हम उस देश में जन्म लिए जहाँ गूंजा करती है गीता। जीवन न बीत जाए व्यर्थ के बकवासों में, काम ऐसा कर चलो कि नाम रहे इतिहासों में। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पिलाए। दीन दुखी ला देख के मनवा, थोरको रे दया नहीं आए। ना सत्संगति कीन्हा, न दान पुण्य दीन्हा, न सत्संगति कीन्हा, न दान पुण्य दीन्हा, क्यों आनाकानी में। ओ, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे। चुल्लू भर पानी में। न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, बाकर जिंदगानी में। जा डूब के, जा डूब के, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में, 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 चुल्लू भर पानी में। बोल सीताराम भगवान की जय। राम जथा योग्य बन पड़िस। लक्ष्मण बर मत भड़क महाराज, ए लइका ए किहिस। इही तो लइका असन दिखथे। लइकाच नहीं हे, दूध मुहा लइका ए किहिस। परशुराम हे ते अंततः क्रोध के मारे भगवान ला नी पहचाना सज्जनों। मैं कहना चाहत हूं, जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है, अइसे जीव मन बर कहे जाथे। लेकिन परशुराम के सामने जेन क्रोध हे तेन, दुनिया के तीन आदमी अंधा होथे, एक प्रेमी, दूसरा क्रोधी और तीसरा कामी। तीन व्यक्ति ला दुनिया के अच्छाई या अच्छा चीज नजर नहीं आए। आप सब ला मालूम हे, परशुराम के अंदर में भी जेन क्रोध हे, ओकर में दू ठन बुराई नहीं रहिसे, ना तो कामी रहिसे, ना तो लोभी रहिसे। लेकिन परशुराम स्वीकार करिस, कामी नहीं ना लोभी नहीं, लेकिन क्रोधी हूं किहिस। बाल ब्रह्मचारी अति कोही। और जतका बार छत्री मन ला जीते रहिसे, सबके जमीन ला दान कर दे रहिसे। एक ठन बुराई रहिस परशुराम के, क्रोध के। ए हमर तुंहर बर हरे ना, वो परशुराम में रहिस, अइसे नहीं। सामने में ब्रह्म खड़े हे सज्जनों, साक्षात राम जी। और ब्रह्म के अवतार ह ब्रह्म ला नहीं पहचानत हे। ये तइसे होगे गा। एक झन गुरु उपदेश दिस बेटा ला कि दुनिया में तुझ में ब्रह्म, मुझ में ब्रह्म, सब में ब्रह्म का दर्शन करो। चेला किहिस जी गुरुजी, और मंतर जटिस और सही म गा सब में ब्रह्म देखे, तोर में भी ब्रह्म, मोर में भी ब्रह्म, सब में। एक दिन चेला जात रहे, ओती ले गोल्लर आत रहे। बरदिहा मन चिल्लाइस, "भाग, भाग, गोल्लर मारथे।" अब ओला तो गुरुजी का आदेश हे और वो समझ भी गे रहा है कि अरे ब्रह्म उसमें भी है, मुझ में भी है, ब्रह्म ब्रह्म को क्यों मारेगा किहिस। ओमन फेर चिल्लाइस, "भाग बे, भाग, गोल्लर भन्ना हे, मारत हे।" "नहीं, नहीं, ब्रह्म ब्रह्म को क्यों मारेगा?" तीर में गिस तहन गोल्लर दौड़ के पटकिस नहीं त ओकर गोड़ टूट गे रहे। अस्पताल में भर्ती रहे, गुरुजी देखे ल गिस तहन गुरुजी बर भड़क गे, "तोर मंतर झूठा अउ ते झूठा" किहिस। चेला पूछिस, "का?" गुरुजी किहिस, "का होगे बेटा?" "अरे, सब में ब्रह्म देखे बर कहे रहे नहीं?" "हव।" "त मुझला ये बता, ब्रह्म ने ब्रह्म को क्यों पटका?" किहिस। गुरुजी किहिस, "बेटा, तोर मंतर अधूरा होगे रे" किहिस। "मोला ये बता, तोर में ब्रह्म दिखथे तोला?" "हव।" "ओ गोल्लर में ब्रह्म दिखिस तोला?" "हव।" "त दू झन चिल्लात रहिस, तेमे ब्रह्म नी दिखिस रे" किहिस। "ते कथस ब्रह्म ने ब्रह्म को क्यों पटका? ब्रह्म ने ब्रह्म की बात नहीं माना, इसलिए ब्रह्म ने ब्रह्म को पटक दिया।" भैया, ज्ञान के बात अलग हे, लेकिन व्यवहार में उतरे तब तो। मान लो, एक झन बहिनी स्कूटी धर के गे रहा हे, हवा खुल गे वो स्कूटी के। अब पूछिस, भारी बड़ ज्ञानी ल पूछिस, "भैया, भैया, हवा कहाँ मिलही?" वो भारी ज्ञानी, वो किहिस, "पगली, तोला मालूम नहीं हे, हवा सब जगह हे" किहिस। स्कूटी में तो नइ हे। एक झक फेर आगू बढ़िस बिचारी चुप्पे, समझ नइ आइस ओला। तब किहिस, बाबा, हवा कहाँ मिलही? तब वो किहिस, वो का किहिस वो? हवा सब जगह हे कहि दिस किहिस। अरे वो कुछ नइ जाने, हवा तो तोर अंदर हे किहिस। पांच तत्व से बने शरीर में एक तत्व हे वायु तत्व, त हवा तो तोर अंदर हे किहिस। त हवा के ज्ञान होना अलग हे भइया, स्कूटी में तो नइ हे गा। हवा सब जगह रहे ले का होही? ते चुच्चुर में मरत हस, ए टूरी पानी ला तो, पानी ला। ओ कही माँ, पूरा दुनिया का 65% पानी ही पानी है, तेरे ऊपर पानी है, तेरे नीचे पानी है, कही थपड़ा म नइ देबे। चुच्चुर के मारे ते मरत हस। सज्जनों, इही कुछ बात ए दो राम के बीच के आय। परशुराम साक्षात अवतार हे ब्रह्म के, लेकिन ब्रह्म ह ब्रह्म ल नइ पहचानत हे, एकर कारण का हे? गीता के वो पंक्ति सुरता करो सज्जनों। ध्यायतो विषयान् पुंसः संगात् सूपजायते, संगात् जायते कामः, कामात् क्रोधोऽभिजायते। 10 ठन इंद्रिय और एक मन जब एक जगह स्थिर होथे त कामना जागथे। कामना पूर्ण हो जाथे त लोभ आथे, अउ कामना पूर्ण नइ होय त क्रोध आथे। जब जीवन में क्रोध आथे तो निर्णय शक्ति हे तेन ह क्षीण हो जाथे, और जब व्यक्ति के निर्णय शक्ति क्षीण हो जाथे तो जान ले ओह विनाश की ओर चल देथे। क्रोध ह अइसने आय। क्रोध माचिस के तिली बरोबर आय भैया। आप माचिस के तिली में एक तिली मारो, पूरा पेराट जल जथे, पर याद रखना, पेराट ह जब जलही तब जलही, ओकर पहिली खुद वो तिली जल जथे। इही आय क्रोध के स्वरूप। तो मैं निवेदन करत रहेंव, परशुराम के अंदर में जेन एक ठन पर्दा लगे हे क्रोध के, वो राम ला पहचानन नइ देत हे। अउ मैं आप ला अतकी कहना चाहत हंव, परशुराम ह साक्षात राम ला नइ पहचानत हे, हमन कइसे पहचानबो? राम ला पहचानना, भगवान ला पहचानना सबसे मुश्किल हे सज्जनों। राम ला पाना बड़े बात नो हे, भगवान ला पाना बड़े बात नो हे, भगवान ला पहचानना सबसे मुश्किल के काम हे। मान लो इही कर अभी राम अउ लक्ष्मण उतर जही, तुही मन कहू कोन गांव के लीला वाला हो गा, कहाँ जात हो कहिके। चिन्ह डरबे। ये दू ठन आंखी देखे हे ते राम लक्ष्मण ला चिन्हे के नो हे वो। ए प्रतिज्ञा अउ साथिया साथ निभाना देखे के। भगवान कदिहा दिखथे, ज्ञान विराग नयन उरगारी। जेमे धुर्रा जमे हे, मुंदा गे हे, तेकरे बर संत गुरु महात्मा मन के चरण रज के जरूरत पड़थे। अंततः आवव पीला बत्ती संकेत करत हे। कइसे जानिस? तब बाबा तुलसी लिखिस, बार बार, बार बार संवाद, लेकिन राम जी विनम्रता से ओला जीते के प्रयास करिस और होइस ये, राम रमापति कर धनु लेहु। राम, मोला शंका होत हे कि तोर ऊपर परसा नी चले, न लक्ष्मण ऊपर नी चले। मैं सोचत हों कि आज मोर बल कहाँ गे मोर हाथ के, त आय कहाँ रिहिस कि तलाश करत हों तो कहीं ते उही त नी होबे। तब किहिस, वास्तविक में ते उही होबे त मोर संदेह ला मिटा। ये धनुष जे भगवान विष्णु के, राम रमापति कर धनु, हाथ में एक बार धर के प्रत्यंचा चढ़ा के। अब ये चौपाई के भारी बड़ अर्थ हे भैया, लेकिन टीकाकार मन, एक झन नावा नावा मंडली खोले रहय ते बहिनी का कहत रहय गांव में, सीता ह राम ला कहत हे का, राम रमापति, मालिक, सब बर कहीं कुछु पहिने के हे, मोरो बर करधन ले देते किहिस। राम रमापति कर धनु लेहु। भैया, हाथ में तेहा जनय बरे, और जब भगवान राम परशुराम हे तेन उतारत रिहिसे, राम ल झोंके के जरूरत नहीं पड़िस, आप ही चले गए हो। तब बाबा तुलसी लिखिस, जाना राम प्रताप तब। और परशुराम किहिस, क्षमहु क्षमा मंदिर दो भाता। कुल मिला के भाव ये हे सज्जनों कि ब्रह्म ला पहचाने बर खुद के डायरेक्ट आंखी नहीं हे। अतकी निवेदन के संग कि ब्रह्म के अवतार व्यवस्था बनाए बर होए रथे। और परशुराम जेकर प्रणाम करिस तो पूरा राजा मन किहिस, अब दाल नी गले, हमन 10,000 होके, 20,000 होके लड़न, परशुराम जेकर पांव परत त हमर मन के का औकात हे रे, इहां ल खसको किहिस। तब सीता अउ राम के बिहाव ह पूरा होइस। आवव, एक अंतिम गीत के साथ आप और हम सब विदा लेवन। हमन नान नान रहन त देखन वो हमर गांव डहन, जे दाई मन रेंगे ल नी सके, ते मन लउठी धर धर के रेंगे, सियान हो जाए त। एक दू साल पहिली देखेन बहिनी, हमर डहन के बहिनी मन, मोटियारी मोटियारी मन लउठी धर धर के रेंगे वो। हम केहेन ए मन ला का हो गे, तब बताइस ए मन ला कहीं नहीं होए हे वो, ए मन महिला कमांडो ए किहिस। त ए मन कइसे करथे? पियइया मन ला समझाथे किहिस, लेकिन वाह रे पियइया, ओ मन तो उल्टा शायरी मारथे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने। ओकर पियई ला भूपेश सरकार नी लिखे हे, न रमन सिंह नी लिखे रहिसे, ब्रह्मा लिखे हे कथे त मर नी जाबे समझा समझा। पर एक चीज याद रखबे मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डारथे, कोनो माटी तेल ला नी डारे, पूछ न काबर, इंजन बइठ जाही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारथे, कोनो पानी ल नी डारे, काबर, इंजन बइठ जाही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, एमे का डारत हस, इहां के इंजन नी बइठी। अउ याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठ गे, वो कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन गांव जाथो त कदे में बइठथो वो? खटरहा में। आदमी ओमे बइठथे जे मंजिल तक लेगे। ए तन रूपी गाड़ी के मंजिल का हे? साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, जिनगी गाड़ी ल कइसे चलावन? काबर? रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह हरियर, लाल, पीवरा लट्टू, बोर्ड टंगे रथे, सावधान, आगे ब्रेकर है, पुलिया संकरा है, कार्य प्रगति पर है, नजरें हटी, दुर्घटना घटी। कई जगह लिखाय रथे, धीरे चलो, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना के बाद जाय, गुरुजी किहिस, कस रे, के बजे निकलथस घर ले? वा, 9 बजे निकल जाथंव गुरुजी। घर कति हे? वो 6 म दिखत ते ताय। 9 बजे निकले निकले 11 बजे पहुंचथस, का करथस कि? तब बताइस कथे, वाह, मैं ओकर आथों त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कि मार लीजिए। त भैया, रोड में चलइया गाड़ी बर सावधानी हवा, जिनगी गाड़ी कइसे चलावा। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलैया, बीमारी के लगे त चाका। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। लगे दशा का, टूट के नहीं ते बिखर जाही ये। टूट के नहीं ते बिखर जाही ये, ठाठ एकर पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराजी के धर्म सभा मा, धर्मराजी के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी।